जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज गुरु घासीदास बाबा के जयंती हे। तो आप मन ला सबसे पहले गुरु घासीदास बाबा जयंती के ढेर सारी शुभकामनाएं अउ हार्दिक बधाई संगवारी हो। तो संगवारी हो, देखो, मैं गिरौदपुरी जाए बर रेडी हो गे हूँ। कल ले हूँ कुर्ती व्हाइट कलर के, ते वाले ल पहने हूँ। कैसे लगत हो, कमेंट करके जरूर बताहा। तो संगवारी हो, चलो बने रहो वीडियो में। सोनू मोला आथे लेगे बर, फिर हमन जाबो गिरौदपुरी। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। अउ मैं वेट करत हूँ अभी सोनू के। अभी टाइम होत हे, अभी कितना टाइम होत नकु? 10 बजने वाला है। 10 बजने वाला है संगवारी हो। अउ हमन 10 बजे निकलबो बोले रहेन, तो हो गे हन रेडी। सोनू भी रेडी होके आत हे, फिर हमन 10 बजे निकलबो। अउ हमन के नाश्ता पीना हो गे संगवारी हो। अब चलथन गिरौदपुरी। अउ पहली बार हमन 18 दिसंबर के गिरौदपुरी जाथन संगवारी हो। अउ बहुत बार हमन गिरौदपुरी गे हन, लेकिन 18 दिसंबर के पहली बार जाथन। तो देखत हन वहाँ के भीड़ भाड़ कतना हे तेला। तो बने रहो संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला आगे वीडियो में। हर बार जूता पहनाए लागथे, मोला पता है बाबू। कल सोनू पहनाए दिस। नक सोनू दिखा दे। बस। थोड़ा सा छोटे बड़े हो गए ना, तो मैं पूरा निकाल के रखे, अब कर दे। हाँ बाबू। ठीक है, चलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कर दे मम्मी। हमन घर से निकल गे हन संगवारी हो, अउ जात हन हमन गिरौदपुरी। अउ सोनू से मैं थोड़ी देर में मिलवाहूँ आप मन ला, कहीं पे हमन रुकबो त। अउ जात हन, अउ ठंड लगत हे आज। 10 बजे निकले हन हमन घर से, अभी ज़्यादा टाइम नहीं होत हे, अभी गिरसा पहुँचे हन। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, मिलथन बाद में। मीठा भी मत डालना। मीठा भी मत डालना। संगवारी हो, हमन ए जगह रुके हन चाट खाए बर पौनी में। अउ हमन पौनी साइड से जाथन गिरौदपुरी, तो थोड़ा भूख लागत रहिस, तो हमन खाथन यहाँ पे चाट। तो अभी चाट बनात हे भैया हर, ओकर बाद खाबो। ते बैठे सोनू हर। अच्छा लगत ना देखे ला। संगवारी हो, देखो मस्त रोड एकदम खाली हे। अउ हमन पहली बार ये पौनी वाले रोड से जात हन ना सोनू। अउ मोर बर्थडे के दिन गे रहेन गिरौदपुरी, तो हमन गिधौरी साइड से गे रहेन। देखो डलवाए बर रुके हन संगवारी हो। अभी देखो दे सोनू डलवाही पेट्रोल, तहन जाबो। अउ बहुत भीड़ लगत हे संगवारी हो, जम्मो जवइया मन गिरौदपुरी जात हे तइसे लागत हे। त बने रहो संगवारी हो व्लॉग में, थोड़ी देर में पहुंच जाबो। अभी टाइम लगही लेकिन, काबर कि अभी हमन पौनी से ही निकले हन, अभी भरतपुर गांव में के आगे हे पेट्रोल टंकी हर, फिर जाबो आगे। देखो संगवारी हो, ये दे पेट्रोल टंकी के पास यूफोर्बिया मिली फ्लावर लगे हे गाजरी कलर में, बहुत सुंदर लगत हे यूफोर्बिया मिली फ्लावर। गिरौदपुरी जवइया जैसे लागत सोनू, बहुत भीड़ लगत ना, बहुत ज्यादा भीड़। चलो तो चलो संगवारी हो, निकल गए हमन पेट्रोल डलवा के। अब पूरा रोड भीड़ लगत हे एकदम ज्यादा, सब गिरौदपुरी जवइया जैसे लागत हे। सोनू, ओ दे दिखत हे जैतखाम, ओ दे है ना, कतना दूर में हे। देखो संगवारी हो, जैतखाम दिखत हे, आप मन ला दिखत हे कि नहीं पता नहीं। अरे गिरौदपुरी धाम हमन पहुंचने वाला हन और लगभग पहुंच गए शायद, थोड़ी देर में पहुंच जाबो। सोनू, तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन गिरौदपुरी। अउ अभी मंदिर वाले रास्ते में नहीं पहुंचे हन, लेकिन गिरौदपुरी एंटर हो चुके हन। देखो ओदे जैतखाम संगवारी हो ओदे, अउ पूरा बहुत भीड़ हे बाबा रे। हमन तो पहली बार 18 दिसंबर के आए हन संगवारी हो। गिरौदपुरी तो बहुत बार आए हन, लेकिन 18 दिसंबर के पहली बार आए हन। अतना भीड़ हे, अतना भीड़। चलो ना आगे चल, पता नहीं अब पैदल वैदल तो नहीं जाना पड़ेगा सोनू। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आगे मैं दिखात हूँ आप मन ला। बहुत ज़्यादा भीड़ हे संगवारी हो, कहीं पे गाड़ी ला रख के पैदल ही आ जाए बर लागही। तो सोनू, छाता पा जाए बर कैसे करबो? तो देखो संगवारी हो, कितना भीड़ हे। देखो, देख सकत हो आप मन, पिकनिक विकनिक चलत हे, बहुत ज़्यादा भीड़ हे संगवारी हो। बाबा के जयंती सेलिब्रेट करे बर बहुत तो मात्रा में भीड़ हावे। पूरा पिकनिक विकनिक मनात हे सोनू। कहीं पे पार्क करो गाड़ी और क्या। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, मैं मिलता हूँ आप मन से थोड़ी देर में। तो संगवारी हो, हमन ओती गे रहेन गाड़ी पार्क करे, तब हमन सोचेन कि पहले छाता पहाड़ चलथन, फिर लेट हो जाही, फिर गाड़ी वाड़ी भीड़ हो जाही, तो गाड़ी निकले नहीं करके। और पैदल तो छाता पहाड़ जा नहीं सकन संगवारी हो, बहुत दूर हे। तो हमन देखत हन, छाता पहाड़ जाए के कोशिश करत हन, अगर जा पाबो तो, गाड़ी अगर जाही तो हमन छाता पहाड़ जाबो संगवारी हो। अब बहुत ज़्यादा भीड़ चलत हे संगवारी हो, का बता। बहुत सुंदर जगह हे ना सोनू, गिरौदपुरी हर। गिरौदपुरी बहुत सुंदर जगह हे बोलत हँव सोनू। कतनो बार भी आबे ना गिरौदपुरी, कतनो बार भी तो बोर नहीं लगे, पता हे। मैं बहुत बार आए हँव गिरौदपुरी, बहुत बार। देखो संगवारी हो, गिरौदपुरी के खूबसूरती ला। जे मन भी गिरौदपुरी नहीं आए हा, ते मन एक बार तो जरूर आके देखा संगवारी हो, बहुत सुंदर जगह हे। दिल खुश हो जाथे गिरौदपुरी आए से। एती भीड़ नहीं हे सोनू, एती भीड़ नहीं हे ज्यादा। पिक ले लेथन एक आध ठो पिक, और रील्स तो बना नहीं पान सोनू, काबर कि नेटवर्क नहीं होही अब। पहुंच चुके हन गिरौदपुरी, अउ हमन जाथन छाता पहाड़ साइड में। त संगवारी हो, रुके रहेन फोटो खिंचाए बर, त मिलो सोनू से। त संगवारी हो, देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। 18 दिसंबर की हार्दिक शुभकामनाएं आप सभी को। संगवारी हो, देखो सोनू कैसे बोलत हे। सोनू, नदी जहाँ बोलत रहे, नदी जाबे? हमन तो उस बार आए रहेन, तो हमन गे रहेन नदी साइड में। हाँ। पूरा पिकनिक विकनिक चलत सोनू। हाँ, हमन ला एती जाना हे, छाता पहाड़ जाबो हम। पुल में जाना है क्या हमको? नहीं, चलो भाई। का सुंदर नजारा हे सोनू। संगवारी मन के ही पूरा रास्ता रास्ता के ही वीडियो बनाए हे करके, लेकिन संगवारी हो, रास्ता मन ही बहुत ज्यादा खूबसूरत हे, तो इसलिए रास्ता मन के भी वीडियो बनात हन। हाँ, हाँ। अब देख सकत हो भीड़, हमन एक साइड गे रहेन सोनू, जब पिछली बार आए रहेन ना, तो देख सकत हो संगवारी हो भीड़ ला, हर जगह पे भीड़ भीड़ संगवारी हो। अब हमन जाथन छाता पहाड़ एती से, लेकिन छाता पहाड़ दूर पड़थे सोनू। हाँ सोनू, अब पूरा यहाँ से पैदल जाए बर लागही। ओ भाई, बहुत दूर, कैसे करबो? अब आए हन तो जाए बर लागही सोनू, कैसे करबो? पूरा पैदल जाए बर लागही। चलो ना, चलते हैं। अब आए हन तो चली सोनू। पैदल जाबो। जाबो, का करबो? लेकिन गाड़ी ला ना ऐसे जगह में पार्क करबे कि ओतिन आन त मतलब गाड़ी ला आसानी से निकालत बन जाए। ठीक है, कर देता हूँ। हाँ, कर दे, चल। तो संगवारी हो, देखो यहाँ पे ना छाता पहाड़ जाए वाले रास्ते में ना पुलिस मन छेकत हे, गाड़ी ला पार्किंग करे बर बोलत हे। अब एती गाड़ी पार्किंग करना हे, तेकर बाद यहाँ से पैदल जाना हे संगवारी हो। तो सोनू हर देखत हे पार्किंग करे बर जगह, फिर जाबो पैदल पैदल छाता पहाड़। बहुत दूर चले बर लागही संगवारी हो, काबर कि बहुत गिरौदपुरी के हर जगह बहुत दूर दूर में हावे। पैदल पैदल घूमत ले दिन भर लग जाही सोनू, है ना? संगवारी हो, जात हन पैदल पैदल, सोनू और मैं, सब पैदल ही पैदल जात हे आत हे, काबर कि गाड़ी अलाउ नहीं संगवारी हो। और सोनू छाँव लगत हे वहाँ, जहाँ पे छाँव लगत हे वहाँ पे ठंड लगत हे। त संगवारी हो, बने रहो व्लॉग में। देखो देखो सोनू, कतना बड़े बिल। आओ संगवारी हो, चलो पैदल पैदल गिरौदपुरी घूमो हमन के साथ में। देखो संगवारी हो, मोर बैग ले सोनू ल धराए हों, कैसे धरे हे। ठीक तो पकड़ते ना। हाँ, ठीक पकड़े, चल। सोनू दा अतकीच में मैं थक गए हूँ आज। नहीं बना दे, दे मैं धर ला दे। बन के का? पहाड़ भी दूर हे सोनू, छाता पहाड़ भी दूर हे बहुत ज़्यादा। देख कतना टाइम से चलत हन हमन, चलत हन, चलत हन, लेकिन पहुँचे के नाम ही नहीं लेते। बट नज़ारा बहुत सुंदर हे जी, है ना? शांति के तो बेटा ईमान। त संगवारी हो, एकदम ज़्यादा चले के बाद फाइनली हमन पहुँच गेन छाता पहाड़, बहुत मुश्किल से। अउ अभी भी ओ जगह हे संगवारी हो, लगभग पहुँचने वाला हन हमन छाता पहाड़। त सोनू थक गे? मैं भी थक गेंव थोड़ा थोड़ा। तब आए हन तब तो घूमे बर थके बर लागही, का कर सकत हन। अउ 18 दिसंबर के आए हन त उतना तो करे बर लागही। कैसे सोनू? मस्त मस्त चट्टान पहाड़ हे सोनू, देख सकत हो संगवारी हो, का मस्त मस्त लंबा लंबा पेड़, वादियाँ। पानी प्यास लागत बहुत ज़्यादा, मुँह सूख गे चलत चलत। काफ़ी टाइम से हमन चलत हन संगवारी हो। कितना टाइम हो गया सोनू? 12:30 हो गए। त संगवारी हो, चलो मिलथों मैं हा ओ जगह, छाता पहाड़ जगह जाके। त देखो संगवारी हो, हमन पहुँच गए छाता पहाड़ के पास। और बहुत ज़्यादा चले के बाद हमन छाता पहाड़ पहुँचे हन संगवारी हो। त आगे के वीडियो ला देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, काबर कि मैं एकर दूसरा पार्ट ला जल्दी अपलोड करहूँ। त संगवारी हो, बहुत ज़्यादा वीडियो लंबा हो जाथे करके मैं ये वाले व्लॉग ला दो पार्ट में डालत हूँ। त संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला पसंद करहू, लाइक करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। और देखो संगवारी हो, आगे की वीडियो ला दूसरा पार्ट में। त आज के वीडियो में इतना ही संगवारी हो, मिलथन अब दूसरा व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर वीडियो देखे बर thank you so much.